आमे जदि भाविबा आम जीवनर डंगा को आमे निजे चलाउचे ताहले बुड़ी जीवार डर हब किंतु आमे जदि भाविबा आमर जीवनर डंगा को भगवान परिचालित करुछन्ति से ही संभाळिबे तो बुड़ी जीवार आ डर ही नाही से जहाँ देवे आम खुशी ग्रहण करवा तो आम खुशी न रहा कहीं तेणु समर्पण भाव आसवा दरकार समर्पण सहित काम करवा दरकार। आज जानिबा मन एवं ध्यान विषय किछि जरूरी कथा। ध्यान मन उपरे कौन प्रभाव पकाए मन ध्यान उपरे कौन प्रभाव पकाए आज ता उपरे डिस्कस करवा। मु सुषमा पाल आर्ट ऑफ लिविंग टीचर योगा टीचर मेडिटेशन टीचर सुदर्शन क्रिया टीचर मो सहित मेडिटेशन करने योगा करने मत मैसेज करेंगे और मो सहित योगा एंड मेडिटेशन सुदर्शन क्रिया शिखिपारे। चैनल नुआ आसन तो सब्सक्राइब करेंगे अधिक रु अधिक वीडियोटी को शेयर करेंगे। आपण माने भी ध्यान लाभ उठेबे अन्य मानक जीवन में ध्यान लाभ पहुँचापी हेल्प करें मोटिवेट करें। तेणु वीडियोटी को लास्ट पर्यंत देखिए संपूर्ण देखिए डिटेल भाव में जानतु ध्यान उपरे निजे मोटिवेट रुहतु ध्यान करंतु सुस्थ रुहतु अन्य मानक सुस्थ रखंतु। आसंतु वीडियो रे आगे बढ़िया। मनर प्रवृत्ति कौन मनर प्रवृत्ति होची चंचल हेबा गोटे जगार मन बेसी समय लागे नाही। आत्मार प्रवृत्ति कौन आत्मार प्रवृत्ति होची खुशी हेबा आनंद रे जीवन यापन करवा। आमे जहाँ भी चाहूचे आमको भल पिंधिबा दरकार भल खाइबा को चाहूचे भल पिंधिबा पई चाहूचे एजुकेशन हासिल करिया पई चाहूचे नुआ घर किनिया पई चाहूचे जहार जेउथिरे खुशी अछि से करिया पई चाहूचे ता पछर कारण हेउची काहे ना ताकू सेथिरे आनंद मिलुची से खुशी हेउची। आत्मार प्रकृति से आनंद क्योंठु आसुची आत्मारू आसुची कहीं आत्मार प्रवृत्ति हेउची खुशी हवा। तेणु आम भीतर ही आमको से प्रेरणा मिलुची जे ए जिनस मिलले मु खुशी हेबी से जिनस मिलले मु खुशी हेबी किंतु आम जानी पारुने जे आमे आम खुशी को बांधिकी रखुचे गोटे जिनस पछरे जेमति कि घरटी हेले खुशी हेबी गाड़ीटी हेले खुशी हेबी भल पढ़िले खुशी हेबी चाकरी हे गले खुशी हेबी बाहागर हे गले खुशी हेबी विभिन्न प्रकार बहाना विभिन्न प्रकार एक्टिविटीज पछरे आमे खुशी को बांधिकी रखुचे जीवन सारा आमे से खुशी रा तलाश करूचे किंतु से खुशी जेते बेले आसुची काहे कि ना आमे ताको गोटे परिस्थिति सहित व्यक्ति सहित हाँ गोटे जिनस उपरे पदार्थ उपरे किछि हासिल करबा उपरे आमे बांधिकी रखिचे तेनु से खुशी को मध्य आमे एन्जॉय करि पार नांती तापरे पुणी नेक्स्ट इच्छा आसी जाउचे गोटे इच्छा पछरे आमे बांधिकी रखुचे खुशी को। इच्छा कह जाए ना इच्छा शक्ति कन्याकुमारी माने इच्छा सर्वदा कन्याकुमारी से केते बेले ही सरे नाही गोटे इच्छा पूर्ण करथिबे आउ गोटे इच्छा पुणी संगे संगे जात हो जाए। आपण माने मार्क करथिबे दुखी होई जणे व्यक्ति बेसी समय रही परिबो नाही दुख लागुची कांदी दब किछि कहि दब डिप्रेस अनुभव करिवो तापरे पुणी से नॉर्मल हो जाए। दुखी होई कि आमे 24 आवर्स हमर जीवन यापन करि पारिबा नाही वर्ष वर्ष धरी समय अतिबाहित करि परिबा नाही काहे कि ना हमर से आत्मार प्रवृत्ति नुह दुखी हवा किंतु आमे ताकू एबडी ढांकी की रखिचे से तार निज प्रवृत्ति भूली जाई डिप्रेस लो एनर्जी दुखी ए मिलिले ही मु खुशी हेबी ए सब पछरे हमें बांधी देइछे हमर निजर इच्छा को आ खुशी हबार कारण आमे खोजुचे बाहरे किंतु खुशी अछि हम भितरे आम मन भितरे शरीर भितरे जेतबे आत्म नियंत्रण आत्म संयत आत्म निरीक्षण आम करि खुशी आम भितर थाए। छोटिया कहानी ये मन पड़ुची जे कहानी माध्यम आम मोटिवेट रही पारती किछि शिखी मध्य पारती। जने साधु बाबा थिले से पहाड़ उपरे पत्र कुड़िया जीवन यापन करती से सब खुशी रुहती सब हसुथा अन्य मानक से बहुत उपदेश दियंती
ଫଳମୂଳ ଯାହା ତାଙ୍କୁ ଭିକାରେ ମିଳିଯାଏ ସେତିକି ଖାଇ ସେ ଶାନ୍ତି ହୋଇ ରୁହନ୍ତି, ଧ୍ୟାନସ୍ଥ ରୁହନ୍ତି ଏବଂ ସେହି ଜୀବନ ଯାପନ ତାଙ୍କୁ ଖୁସି ଦିଏ। ସେତିକିରେ ସେ ଖୁସି ରହିଥାନ୍ତି ଏବଂ ସେ ରାଜା ଭଳି ଲୋକଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଉପଦେଶ ଦେଇ ତାଙ୍କ ମନକୁ ଶାନ୍ତ କରିପାରନ୍ତି। ଜଣେ ରାଜା ସେ ବହୁତ ଅଶାନ୍ତ ଅବସ୍ଥାରେ ଅତିବାହିତ କରୁଥିଲେ, ତାଙ୍କ ମନରେ ବହୁତ ଅଶାନ୍ତି ଭରିଥିଲା। ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି, ରାଜମହଲ, ରାଣୀ, ରାଜକୁମାର, ରାଜକୁମାରୀ ସବୁ ଥାଇ ମଧ୍ୟ ସେ ଖୁସି ହେଇପାରୁନଥିଲେ। ପ୍ରତ୍ୟେକ ସପ୍ତାହରେ ତାଙ୍କ ଘରେ ଅନ୍ନ ଛତ୍ର ହୁଏ, ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଉପଦେଶ ମାନନ୍ତି, ମୁଁ କାହିଁକି ଦୁଃଖୀ ରହୁଛି, ମୁଁ ଖୁସି ହୋଇପାରୁନି। ତ ସମସ୍ତେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଉପଦେଶ ଦିଅନ୍ତି। ସେ ଥରେ ସାଧୁ ବାବାଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ, ସେ ତାଙ୍କୁ ନିରୀକ୍ଷଣ କଲେ। ତାଙ୍କ ପତ୍ର କୁଡ଼ିଆ ଉପରେ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଦିଶୁଛନ୍ତି, ବର୍ଷା ହେଲେ ପାଣି ଧାର ଧାର ଗଳୁଛି। ରାଜା ଯେତେବେଳେ ତାଙ୍କୁ କହିଲେ ମୁଁ କିଛି ଦେବି, ମୁଁ ମହଲର ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦେବି, ଆପଣ ସେଇଠି ଆସି ରୁହନ୍ତୁ। ସେ କହିଲେ ନାଇଁ ନାଇଁ, ମୋର ଦରକାର ନାହିଁ, ମୁଁ ଏଇଠି ଖୁସି ଅଛି। ମୁଁ ବହୁତ ଫଳମୂଳ ସବୁ ପଠେଇଦେବି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ବ୍ୟଞ୍ଜନ ପଠେଇଦେବି, ଆପଣ ଖାଇକି ରୁହନ୍ତୁ। ଏମିତି କାହିଁକି ଯାହା ମିଳୁଛି ସେତିକି ଖାଇକି ଗୋଟିଏ ବକ୍ତ ଖାଇ ରହୁଛନ୍ତି। ସେ କହିଲେ ନାଇଁ ନାଇଁ, ମୋର ସେସବୁ ଦରକାର ନାହିଁ, ମୋତେ ସଫିସିଏଣ୍ଟ ଖାଇବାକୁ ମିଳୁଛି, ମୁଁ ଆଉ। ତାପରେ ରାଜା ଫେରି ଆସିଲେ, ପୁଣି ଘରେ ଯାଇ ଚିନ୍ତା କଲେ ମୁଁ ଏତିକି ଥାଇ ମଧ୍ୟ ଖୁସି ହେଇପାରୁନି, ସେ କିଭଳି ଭାବରେ ଖୁସି ହେଇ ରହୁଛନ୍ତି, ଖୁସିର କାରଣ କଣ ତାଙ୍କ ଭିତରେ। ସେ ରାତି ସାରା ଶୋଇପାରିଲେ ନାହିଁ। ଯେମିତି ସକାଳ ହେଲା ସେ ତାଙ୍କର ମନ୍ତ୍ରୀ ସେବକ ମାନଙ୍କୁ ଧରି ପହଞ୍ଚି ଗଲେ ସାଧୁ ବାବାଙ୍କ ପାଖରେ, ବାବାଜୀଙ୍କ ପାଖରେ। ସାଧୁ ବାବା ଦେଖିକି ହସିଲେ, ସେ ଜାଣିପାରିଲେ ତାର କାରଣ। କାହିଁକିନା ସେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିଥିଲେ ଏ ରାଜାଙ୍କର ବହୁତ କିଛି ପ୍ରଶ୍ନ ତାଙ୍କ ମନରେ ଅଛି ଆଉ ସେ ଶାନ୍ତି ନାହାନ୍ତି, ବିଚଳିତ ହେଉଛନ୍ତି। ଦବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଅଛି, ଭଲ କାମ କରିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଅଛି, ସବୁ ତାଙ୍କ ପାଖରେ ଇଚ୍ଛା ଅଛି, କିନ୍ତୁ ସେ ଶାନ୍ତି ନାହାନ୍ତି। ରାଜା ତାଙ୍କୁ ଯାଇ ବସିଲେ, ପ୍ରଣାମ କଲେ ଏବଂ ପଚାରିଲେ ଆପଣ କିଭଳି ଭାବରେ ଶାନ୍ତି ରହିପାରୁଛନ୍ତି, ଶାନ୍ତ ହୋଇ ରହିପାରୁଛନ୍ତି, ହସୁଛନ୍ତି, ସବୁବେଳେ ଆନନ୍ଦରେ ରହିପାରୁଛନ୍ତି। ସବୁ ଅଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ଆନନ୍ଦରେ ରହିପାରୁନି, କୌଣସି ନା କୌଣସି କାରଣରୁ ମୁଁ ଦୁଃଖୀ ରହୁଛି ସବୁବେଳେ, ଆକୁ ମୁଁ ଏନ୍ଜୟ କରିପାରୁନି ଯାହା କିଛି ମୋ ପାଖରେ ଅଛି। ତାପରେ ହସିଦେଲେ ସାଧୁ ବାବା ଜଣକ ଏବଂ କହିଲେ ଆନନ୍ଦିତ ହବା ପାଇଁ ଆମକୁ ବାହାରୁ କୌଣସି ଜିନିଷର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, କୌଣସି ଇଚ୍ଛାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ଭିତରେ ହିଁ ଆମର ଖୁସି ଛୁପି ରହିଛି। ଯେତେବେଳେ ଆମର ଭିତରେ ଆତ୍ମାରେ ପଡ଼ିଥିବା ଧୂଳି କଣକୁ, ଇଚ୍ଛାକୁ ଆମେ କ'ଣ କରିପାରିବା, କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିପାରନ୍ତି, ମ୍ୟାନେଜ କରିପାରନ୍ତି, ସନ୍ତୁଳିତ କରିପାରନ୍ତି, ସେତେବେଳେ ଆମେ ଆମ ଭିତରେ ଥିବା ଖୁସିକୁ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ସବୁ ଥାଇକି ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ପରେ ଗୋଟିଏ ଖୁସିକୁ ବାନ୍ଧି ରଖିଛି ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା। ମୋର କୌଣସି ଇଚ୍ଛା ନାହିଁ, ଯାହା ମୋତେ ଦେଇଛନ୍ତି ମୁଁ କୃତଜ୍ଞତାର ସହିତ ଭଗବାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ କରି ସେଥିରେ ବଞ୍ଚୁଛି ଆଉ ସେଥିରେ ମୁଁ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ବଢୁଛି। ଯାହା ମୋ ପାଖରେ ଅଛି ତାହା ମୁଁ ଲୋକଙ୍କୁ ଦେଇ ବି ପାରୁଛି। ଆପଣଙ୍କର ସେ ଗୋଟିଏ କାରଣ ହେଲା ଯେ ଖୁସିକୁ ବାନ୍ଧି ରଖିଛନ୍ତି ନିଜର ଇଚ୍ଛା ପଛରେ, ୟା ନିଜର ପରିସ୍ଥିତି ୟା ବ୍ୟକ୍ତି ପଛରେ। କିଏ କେମିତି ଆଚରଣ କଲା, କିଏ କ'ଣ କାମ କଲା, ମୋ ପାଖରେ ଆହୁରି କ'ଣ ଦରକାର, ମୁଁ ଜୀବନର ଆହୁରି କିଛି କେମିତି ହାସଲ କରିବି, ସେ ପଛରେ ଖୁସିକୁ ବାନ୍ଧି ରଖିଛନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣ ଖୁସି ରହିପାରୁନାହାନ୍ତି। ଏଇ ଆତ୍ମାରେ ପଡ଼ିଥିବା ଧୂଳିକୁ ହଟେଇବା ପାଇଁ ଆମକୁ କ'ଣ କରିବା ଦରକାର, ସମର୍ପଣ, ସରେଣ୍ଡର କରିବା ଦରକାର। ଯାହା କିଛି ଅଛି କୃତଜ୍ଞତାର ସହିତ ଭଗବାନଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏ ତୁମେ ହିଁ ଦେଇଛ, ତୁମର ହିଁ ଜିନିଷ, ମୁଁ କେବଳ ଭୋଗୀ, ଦବା ଲୋକ ତୁମେ। ଆଉ ଯାହା ମୋତେ ଦେଇଛ ମୁଁ କୃତଜ୍ଞତାର ସହିତ ତାକୁ ହିଁ କେମିତି ଶାନ୍ତିରେ ଭୋଗ କରିବି, ଆଉ ଯେତିକି ମୋ ପାଖରେ ସାମର୍ଥ୍ୟ ମୁଁ କେମିତି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଦେଇପାରିବି, ସେଇ ଇଚ୍ଛାଟି ପ୍ରକଟ କରିବେ, ସମର୍ପଣ କରିଦେବେ। ପ୍ଲସ୍ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଧ୍ୟାନସ୍ଥ ହେବେ, ନିଜର ଶରୀର ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଧ୍ୟାନସ୍ଥ ହବା ପାଇଁ ସବୁ ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ଫଲୋ କରିବେ। ସାଧୁ ଜଣକ ଗୋଟି ଗୋଟି କରି ସବୁ ନିୟମ ଧ୍ୟାନ କରିବାର ବତେଇଲେ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ କିଛି ସମୟ ଧ୍ୟାନ କରିବେ, ନିଜକୁ ନିଜେ ଚିହ୍ନି ପାରିବେ। ଆତ୍ମାରେ ପଡ଼ି ଜମି ରହିଥିବା ଧୂଳି ଗୁଡ଼ିକ ହଟିଯିବ, ମନରେ ଜମି ରହିଥିବା ବିଚାର, ନକାରାତ୍ମକ ବିଚାର, ନେଗେଟିଭ ବିଚାର ଗୁଡ଼ିକ ହଟିଯିବ।
ସେତେବେଳେ अंदरुनी खुशी प्रकटित हम निजको आग को नहीं पारे खुशी हो पारे अधिकारु अधिका सेवा करें जी जो प्रोफेशन में था ना कहीं ये तो केवल राजा पाई नुह प्रत्येक साधारण व्यक्ति यह को अप्लाई करी निजर जीवन को सहज खुशी और सरल उपाय बंची पारे भगवान को ना रे आमे बसचे है ना आमे जदि भाविबा आम जीवन डंगा को आमे निजे चलाउचे ताहले बुड़ी जीवार डर हबो किंतु आमे जदि भाविबा आमर जीवन डंगा को भगवान परिचालित करुछंदी से ही संभाळिबे तो बुड़ी जीवार आ डर ही नहीं प्रत्येक दिन उठी ठाकुर को कृतज्ञता ज्ञापन करने दरकार जहाँ भी मो पाखे अच्छी आपण ही देइछंती सेति मु बहुत खुशी अच्छी आ कहा जाए ना निजर गलारे बास करती तथास्तु देवी जदि निज पाई आमे एभली चिंता करिबा तथास्तुर वरदान प्रत्येक दिन आमे पाइबा आमे जते ट्रेन ने जाउछंदी आमे साथी रे जहाँ भी सुटकेस बैग नहीं कि जाऊचे आमे कौन करुचे ताकू ट्रेन ही रखिकी आमे आराम से बसी जाऊचे ट्रेन आमको नहीं लक्ष्य स्थल रे पहुंचाउचे जदि आमे से बोझ को मुंड रे धरी चलीबा तो आमे केमती ट्रेन जर्नी को एंजॉय करिबा या लक्ष्य स्थल रे केमती पहुंचीबा से बोझ एते अत्यधिक होई जिवो आमे को आ जर्नी करिया में इच्छा हबो नहीं गोटे जगह अटकी जीवा आमे से भई प्रत्येक मनीष पाई भगवान किछि ना किछि संरचना करछन्ती किछि ना किछि गुण देकी तांको भितरे पठे से ए जगत को पठे छन्ती तेणु प्रत्येक दिन सूर्योदय पूर्वर उठिबे प्रकृति सहित जुड़िबे ध्यान करिवे ध्यान आउ आनंद ए दुईटी ओतप्रोत भाव में जड़ित ध्यान करुवा व्यक्ति केवे दुखी हो पारिबो नाही जदि भी दुखी हबो 5 मिनिट 10 मिनिट तापर पुणी तार से आनंदर अवस्था आसी जीवो गभीर तम ध्यान करबा पई गोटे अभ्यास रे परिणत करिवे एवं ध्यान करबा कोन से कठिन कथा नुह समय निर्धारण करिवे गोटे स्थान निर्धारण करिवे एवं प्रत्येक दिन कंटिन्यू करिवे ताको धीरे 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 गभीर तम ध्यान को अनुभव करिया में लागिवे चिंता विचार और भावना रे स्थिरता आनी दिए ध्यान शरीर को रोग मुक्त करे मानसिक शांति आनी दिए शरीर सुस्थ रहे मन रे आनंद रुहे डिप्रेशन जनित समस्या देखा दिए नहीं एकाग्रता आसी जाए कंसंट्रेशन पर आम काम को कंटिन्यू करि पारंती शरीर भितरे मन यह गोटे जनरल साधारण विचार अच्छी लोक मान पाखरे किंतु जानिबार कथा हेउची मन भितरे शरीर मन आमर शरीर चारिपटे घेरी रही शरीर गोटे जदि बाती हुए दीपटी जली थाए बलिता शरीर जदि गोटे बलिता ताले मन हेउची से बलितार ज्योति से दीपर ज्योति तेणु ज्योति जेते तेज हब शरीर सेते सुस्थ रहिबो मन जेते सफा हब जेते स्प्रेड हब ओरा जेते क्लीन हब सेतिकी शरीर सुस्थ रहिबो दीपटी सेतिकी तेज ही जलिबो बहुत समय धरी जलिबो सिंपल सरल एग्जांपल ना सेमती आम जो प्रत्येक दिन ध्यान करुचे मन सुस्थ रहिबो तो शरीर सुस्थ रहिबो एवं आपण माने दीर्घायु सहित गोटे भल लाइफ बंची पारिबे सुखर सहित आनंदर सहित जीवन यापन करिवे आज पई एतिकी पुणी आ गोटे वीडियो नहीं कि आसबि आपण मन पई चैनल ले नुआ अछन तो सब्सक्राइब कर देबे अधिकार अधिकार वीडियो टी को शेयर करिवे सुस्थ रहंतु खुशी रहंतु।